नमस्कार प्रणाम आप सबके भाई अखिलेश कश्यप। कैसन बनी जा आप सब। और फाइनली आप सब देखा तनी जा स्टूडियो आदि शक्ति फिल्म बहुत दिन से गाना रुकल बा नइखे आवत। बहुत सारा गाना भी बाजता। सब भाई के बड़े भाई छोटे भाई जितने लोग आए हैं जिनका भी बज रहा है सबको शुभकामना। भगवान महादेव करे कि आप लोग का गाना ऐसे ही बजते रहे सब लोग का। तब आई सभे आप सबके पता बा कि अब तक कुछ होई और आप सबके बीच में लेके आ रहल बनी बहुत बड़ा बड़ा तूफानी गाना जौना से उम्मीद रहेला आप सबके। तो वही गीत वही टीम और वही चैनल वही कंपनी के माध्यम से आप सबके बीच में लेके आ रहल बनी बहुत बड़ा बड़ा धमाका जौन की आप सब सुनब जाते अपने आप में रिकॉर्ड रहेला और अपने आप में जबरदस्त तरीका के रहेला। तो आप सब सुनी जा और सुन के बताई जा। कल से कहर चालू हुई और कहर के लहर भर होली तक चली। तो ढेर परेशान नहीं होके के सब अपन अपन मेहनत पे ध्यान देवे के बा। आप सबके बीच में बहुत तगड़ा तगड़ा गाना लेके आ रहल बनी जौन कि आप सब सुनब जा। और आप सबके बीच में 1 से 2 दिन में छोटे भाई अरविंद अकेला कलू जी का एक बहुत बड़ा गाना छूट रहा है, ज़बरदस्त गाना। तो आप सब ऐसे ही आशीर्वाद प्यार बनौले रही जा अपना भाई पे और तैयार रही जा सुने खातिर। तो आप सबके बीच में आ रहल बा। बस अपन आशीर्वाद प्यार अपना भाई पे बनौले रही जा। सबके हर हर महादेव, जय माता।